नैया झांसी में कछु काम, नैया झांसी में कछु काम, चलो राजा दिल्ली में। कि नैया झांसी में कछु काम, चलो राजा दिल्ली में। चलो राजा दिल्ली में, चलो फूफा दिल्ली में। हाय, हाय, जे बैठे मम्मा, फूफा नैया। अच्छा, मम्मा है। चलो राजा दिल्ली में, चलो राजा दिल्ली में। कि नैया झांसी में कछु काम, चलो राजा दिल्ली में। कि नैया झांसी में कछु काम, चलो राजा दिल्ली में। अनिल भैया, जे हमसे कह रही कि नैया झांसी में कछु काम, चलो राजा दिल्ली में, लेकिन हम नहीं जा सकत। काय नहीं जा सकत? देखो सुनो। तो हम इन्हें लुआ जाएं फिर? हाँ, इन्हें लुआ जा हमारे अनिल स्टूडियो वाले को। फिर स्टूडियो को चले इनको? स्टूडियो तो अब बहुत तो बिला चेला पाल रहे उनने। अरे फिर रन दो। तो एक काम करो तुम। का? न जैहो गोरी, हो जैहै बदनाम। ए। दिल्ली बदनाम शुदा शहर होए। ऐसो कछु नहीं है, 100 जने तो इधर से खुद जा रहे हैं। जा रहे हैं? आओ। अगर जो दिल्ली चलो गओ, अबे तुम्हारा रस्मी नाम। अच्छा, फिर का हो जाए? अगर दिल्ली चली गई तो आदमी का कहे? बस दिल्ली बाई को बुला ले आओ। अच्छा, जो कहे? हाँ। क्या बात? तो एक काम करो। बोलो। गोरी हो जैहै बदनाम, न जैहो दिल्ली में। गोरी हो जैहै बदनाम, न जैहो दिल्ली में। नहीं जैहो तुम। हम नहीं जा सकत। फिर कैसे जैहो? अरे हम जा कह रहे, बदनाम हो जाए अगर चले जाए हम तो। ऐसो। बोलो कैसो है? सुनो। बोलो। अरे खर्चा इते चलत ना नोनो, कर्जा होगो दूनो। क्या बात है? जो इतनो कर्जा धरो वो की को पटेगो? अरे वो सब पट जाए, इतई सब करबू अपन, इतई खड्डा खोदेबू। इते? आओ। इते कहाँ से आ रहा, सुनो? बोलो। अरे खर्चा इते चलत ना नोनो, कर्जा होगो दूनो। खड़ा चला है नैया मोनो, देखो नैया सोनो। सो राजा, ए राजा, आ राजा मिले है काम तमाम, चलो राजा दिल्ली में। नैया झांसी में कछु काम, चलो राजा दिल्ली में। लेकिन रश्मि जी। बोलो। बनी बनाई पुरखन की ते इज्जत धूल मिला रही। अच्छा, दिल्ली जाए से इज्जत खराब होत है। इज्जत खराब हो जाए जो हमारी पुरखन से आन बान शान बनी। अच्छा। साहू जी, एक बार दिल्ली जाए में पूरी खत्म हो जाए। अरे राम, राम, राम। जब पूछो कै दार हुआ है दिल्ली, इनकी तो नहीं गई बिल्कुल इज्जत। नहीं, बे नहीं गए दिल्ली। बे एन गए दिल्ली। काय गए थे? लो, बे कह रहे घूमबे गए थे, बे ऐसी नहीं गए थे, कपड़ा लेबे गए थे। तो? तो हमारी सुनो तुम। हाँ। बनी बनाई पुरखन की ते इज्जत धूल मिला रही। कौनो बात आसी है तोखों दिल्ली मोए बता रही। कौनो बात आसी है गोरी दिल्ली मोए बता रही। अगर हम दिल्ली चले गए, हल्ला हुइए सुनो तमाम, हल्ला हुइए सुनो तमाम, न जैहो दिल्ली में। ए, क्या बात है। तुम तो जो बताओ, चल रहे कि नहीं चल रहे? हम दिल्ली देखो, हम तो नहीं जा सकत। अगर तुम ज्यादा जबरई करो तो हम का करें बताओ? तो चले तनक। हाँ, का कर, प्रबंध निकालने पड़े थे। सुनो। बोलो। अरे ओवर टाइम काम हम करे हैं, तुम परियो टपना में। तुम तो अच्छा, देखो तुम कितनी बढ़िया सलाह दे रही है तई से कि ओवर टाइम काम हम करबे और तुम परियो। अगर ओवर काम करो बिन्नू तो ओवर हो जाओ। किताऊ को नहीं हो रहा। सुनो। बोलो। अरे ओवर टाइम काम हम करे हैं, तुम परियो टपना में। दिन दूगनो रात चौगनो मिले काम बटना में। सो प्रमोद, हाँ, प्रमोद, हाँ, प्रमोद हुइए काम तमाम, चलो राजा दिल्ली में। चलो राजा दिल्ली में। क्या बात है। एक बात बताएं मैडम। बोलो। मानो अगर सुनो तुम मोरी तो दिल्ली बेकार। दिल्ली बिल्कुल बेकार नहीं है जी, हो आए दिल्ली देखो। नहीं, दिल्ली तो हो रहा है, लेकिन इनको पैंट नीचे से ऊपर काहे हो गओ? वो फैशन है, फैशन है। अच्छा, फैशन है। देखो तो मोजा भी नीचे हो गए। लेकिन हमारी सुनो तुम। सब शॉर्ट हो जा रहा, और कछु ना हो जा शॉर्ट उनको। सब हो जात शॉर्ट। लेकिन हमारी सुनो, का? दिल्ली नहीं जा सकत, काहे? अच्छा। मानो अगर सुनो तुम रश्मि तो दिल्ली बेकार। पाछे परेत गोरी धनिया एक के पाछे चार। दिल्ली में जो काम होन लगो, एक के पीछे चार चार। हाँ। और का? इते तो एक ही फिर रहो लेकिन। लेकिन अब ये बात सेटिंग में है अबे। अच्छा, अच्छा, एक जे बैठे। देखो, एक तो जे हमारे अनिल जो स्टूडियो में है। अच्छा। जे जा कह रहे कि का बताएं हम, का करें, किस्मत की खूबी, दिन बुरे आने लगे और पहले थी फूलों से नफरत, अब ठोकरें खाने लगे। लेकिन जो प्रमोद हो गओ काम तमाम, न जैहो दिल्ली में। तुम्हें जान दें दिल्ली। सुनो तो। बोलो। अब जो मोड़ा भी सोच रहो कि हमाई भी लग लग जाए, अब मैं कैसे होवे? नहीं, मोड़ा ईसे सोच रहो कि हम नच लें, अगर भूख लगे तो हम दूध पी लें। का ऐसे का दूध धरो है का? सुधर जाओ, बुढ़ापो तो आ जाओ तुम्हें। सुनो। बोलो का कहे? के ई को राजा डर ना मानो, ऐसे भटा का भाजी। भटा भाजी नइयां। लेकिन हमें तो ऐसे ही लग रहे कछु को टोर ना ले को कछु। को टोर ले? ये नहीं तो टोर पे? हाँ। क्या बात है। नहीं, हमारा मतलब जो है कि अगर काऊ की चीज ओवर होवे तो टोर भी सकत नहीं। ऐसा नहीं टोर सका, सुनो। बोलो। अरे ई को राजा डर ना मानो, ऐसे भटा का भाजी। हम तुम संगे रहे स्वामी, का कर मुल्ला काजी। का करें जी, जब संगे रहे हैं। सही बात है, राजी बीजी दो जने हो झक मरावे। सही बात है, बोलो। अपनी मुंह से कह रहे 100 जने। नहीं, सही बात है, जब हम तुम राजी है तो क्या दिक्कत है? के ई को राजा डर ना मानो, ऐसे भटा का भाजी। हम तुम संगे रहे स्वामी, का कर मुल्ला काजी। सो प्रमोद संग में, है, है, है। सो प्रमोद संग में कर है काम, चलो राजा दिल्ली में। झांसी में कछु काम, चलो राजा दिल्ली में। हम ई से नहीं दिल्ली तुम्हें पहुंचा सकत। काय से? एक तो रूप दयो विधना ने, दूजे उम्र बारी। एक तो रूप दयो विधना ने, दूजे उम्र बारी। तिरिया छिरिया और बड़ाई, आँखन उल्का होत पराई। काय? सो प्रमोद करे न उल्टो काम, न जैहो दिल्ली।